हेलो दोस्तों, नमस्कार। आज काफी टाइम बाद हम वीडियो में आवत नहीं। हमरे घर में शादी रहला जौने के कारण हम वीडियो नहीं बना पावत रहनी। तो आज हम भसुर के एगो गीत गावे जाता नहीं और उम्मीद करता नहीं आप सबके ये गीत पसंद आई। गीत पसंद है तो प्लीज हमारे चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक, शेयर और कमेंट जरूर करो। घर में घुसल बाड़ा अमाड़ो ताकताड़ा, घर में घुसल बाड़ा अमाड़ो ताकताड़ा, काहे भकुआइल भसूर लागताड़ा, काहे भकुआइल भसूर लागताड़ा। अरे बड़ा सबक से माड़ो सजवनी, देखा लगे मन भावन। ऐसन सड़िया लैलाए भसुर लागे बिछावन, ऐसन सड़िया लैलाए भसुर लागे बिछावन। गीतो गवैया द कम से कम 551, गीतो गवैया द कम से कम 551। सिटी गोल्ड के तू गहना ले आइला, आ समझवा में इज्जत डूबैला। सिटी गोल्ड के तू गहना ले आइला, आ समझवा में इज्जत डूबैला। जनतानी तू बाड़ा मालिक पैसा वाला हो, वाला हो। आव दे द माड़ो में हिसाब भसुरा साला हो, साला हो। जनतानी तू बाड़ा मालिक पैसा वाला हो, वाला हो। आव दे द माड़ो में हिसाब भसुरा साला हो, साला हो। कैसे संभारल जला इज्जत समाज में, कैसे संभारल जला इज्जत समाज में, आईनी तोहे सिखावन। ऐसन सड़िया लैलाए भसुर लागे बिछावन। गीतो गवैया द कम से कम 551, ऐसन सड़िया लैलाए भसुर लागे बिछावन। गीतो गवैया द कम से कम 551। अइला कम गहनवा ले ले, हमरा पापा पूरा तिलक न देले। अइला कम गहनवा ले ले, हमरा पापा पूरा तिलक न देले। जनतानी तू कैले बाड़ा तिलक घोटाला हो, घोटाला हो। जनतानी तू कैले बाड़ा तिलक घोटाला हो, घोटाला हो। तब पड़त भारी लइका पलैकी वाला हो, वाला हो। जनतानी तू कैले बाड़ा तिलक घोटाला हो, घोटाला हो। तब पड़त भारी लइका पलैकी वाला हो, वाला हो। कैसे संभारल जला इज्जत समाज में, कैसे संभारल जला इज्जत समाज में, आईनी तोहके सिखावन। इज्जत ले ले भरल समाज में, आईनी तोहे गरियावन। ऐसन सड़िया लैलाए भसुर लागे बिछावन। गीतो गवैया द कम से कम 551, कैसन सड़िया लैलाए भसुर लागे बिछावन। गीतो गवैया द कम से कम 551।